रहीम शायरों वादी दिहासावी सनाहर हिंगादे गुतुके खुलासा रिपोर्ट में जामिया की 11 जनवरी दिहासे कावे होगा मिनिस्ट्री ऑफ यूथ एम्पावरमेंट इंफॉर्मेशन एंड आर्ट्स का रजिस्ट्री कुरेविगिंग हिंगमोंगण्ಣ जामियाए जामिया के रजिस्ट्री नंबर की CR/ तिनिंग/ दिहासे काविस में जामिया के मसूल वेरिन की सीन हितदो केमी अल्फाल हसन लबीबा सीन फेदो डोरिसी विला अल्फाल अब्दुल रज़ाक हुसैना सीन हितदो डायमंड विला अल्फाल अहमद नासिरा सीन हितदो दौहा अल्फाल शम्सुन्निसा में रिपोर्ट की जामिया के हिंगा गवायद के 12 नमाता गवागुतुगे मतिंग 1 जनवरी दिहासावे हम फशिगें 30 दिसंबर दिहासावे होगेनियला में जामिया हिंगादे गुतुगे आहारी रिपोर्ट मिदन्यवन मुद्दतुगे तेरेगा मिजामिया हिंगे गोता जामियं हिंगे हरकत्ता कुरुकों खुलासा गोतेगा मि रिपोर्टुगा बयान को फैवाने जामिया के मोटो की बधाई गुळुमकी कामयाबी के तरह जामिया के हिंगा गवायदुके हतरोन मातागा बयान करे फैफादें मि जामिया उफेदुनी अन्नने मकसद तंग हासिल कुरुमटका दिवे जुवानु दिवे हेलें बेरिकमा लोबी जेसुमा अहोदोरे कुरुमा हिले साबहा मसेके कुरुं दिवे हेली उंतिरिकमगे फन्नु कुरियरु मायको मेरंगु जुवान जीला कुरियरुं होदा दिनुमा मसेके कुरुं दिवे अदबियाता दिवे बहाबे इल्मु फुला कुरुमा हितिरिकं फोरु कोद्दिनु दिवे आदकादिया सगाफता दिवे जुवानु हेलुंतिरि कुरुमा तफातु फेंवरुगे प्रोग्राम तंग हिंगुं दिवेळें बेरिकम दिवे बहाबे कोस्तक सेमिनातक मसक्कत बद्दल वोंतंग हिंगेगें दिवेळें बेरिकम बहा कुरियरुमा फागतिकं होदा दिनुमा मसेके कुरुं दिवे बहा तारीहा सगाफता गुळुंगुनि हा सदोस्ता फाहंग कुरुं 1 जनवरी दिहासावें फशिगें 31 दिसंबर दिहासावी हादिमेदो में जामियागे नम बदलगेने फैने अदि जामियागे एड्री हवस बदलगेने फैने जामिया ऑफिस में हर हिंगा मुंदनी सीन हितदो केमीगा में जामिया दिहासावी सनाहरु बेबी हिंगा कमिटी के बादल वंतक अतदकी फहे आमो बादल वन बावा फेवनी दिफहरु 3 जनवरी दिहासावी होगा बेबी आमो बादल वमा 27 सितंबर दिहासावी होगा बेबी आमो बादल वम 3 जनवरी का बेबी आमो बादल मगा हिंगा गवादे बादल तक गेन्न निमा फेवे एस्ला तोग तेरेगा मदुगें कमिटी महाकुंगे महो हिंगा कमिटी के जलसाए बेबुं हिमेने अद हिंगा गवायदुके 17 मादागे काफगे इकका बदल गने फैवे अद हम में हिंगा गवायदुके 18 मादागे बाया लवेने विस बदल गन्न फास करे फैवे मिस्लावत फासमों मिगोत गवायदु इस्लाह कोगिंग मिनिस्ट्री ऑफ यूथ एम्पावरमेंट इंफॉर्मेशन एंड आर्ट्स का रजिस्ट्री को फैवे में जामिया के मकसद तंग हासिल कुरुमुगुतुं दिहासावे सनाहरु कुरवनु कंतत्ता दिहास्तेवे सनाहरु आहारे जलसा अदे दिहासावे सनाहरु के आमो जलसा 3 जनवरी दिहासावे से बुधदो अड्डो सिटी मीदोगा बेवे फैवे लेमेरिंगे दिवस फांग कुरुमुगुतुं 15 जनवरी दिहासावे होगा अड्डो सिटी के कॉमर्स स्कूल का शायरोंगे वादी इंतहाबी हिंगा कमिटी के वफद जियारे को लेमरी का माभे मालूमात देवा कॉमर्स स्कूल का 11 लेंफेंग हदिया को फैवे अदेगे तुरुंग दिवे राज्य के अडुके अदुक राज्य प्रोग्राम जामिया के रईस उस्ताद हसन लबीब मालूमात हिस्सा कुरवा रेडियो मेदूरी को जामिया मिदुस फांग को फैवे दोनों दौर के इफ्तिताही जलसा 17 जनवरी दिहासावे होगा हित दो बीट वेव का बावा फैवे एकवरी कंबात है कुरुमुगुतुं WDC अंगेनुंग तरगे कुरुमा मसेके कुरा कमिटिया में जामिया के नाइब रईस मरियम शजलीना अमीन आमो आशित नजमाया अमीन आमो के नाइब नाजिमा हसन बदल कुरा बाफेवे हये फेब्रुवरी दिहासावे होगा शायरों के वादी के फॉर्मुला सिटी के गप्पेंग हेदुंगे मसेकेंग अमली गुतुंग फिशिफेवे शाहिदों के दोस्त फांग कुरुमुगुतुं दिवे राज्य के मशहूर दीनी इल्म वरिय कमवा फौलेतो शेख इलियास हुसैन के दीनी तगरीरे शाहिदों के मतवरी दरजा मिमौलुवा फेसबुक लाइव फोने फैवे दिवे गांव में तिरुवा आला कुरुमुगे दिवस कमवा हय मार्च दिहासावे फांग कुरुमुगुतुं अड्डो विमेंस एसोसिएशन ना शायरों के अड्डो सिटी काउंसिला मिवादिया गुलिगें हितदो नेचा पाकुगा वर कुलगद बदल वमे बेबी फैवे मी बदल वमगा शायरों के वादिंग हफे निरुवा फैवे अदे दिवेंगे गांव में ताबे गोतुंग जमिया के रईस उस्ताद हसन लबीब हफला के हाजिरिन मालूमात देवे
ಏಗೇತಿರುಂ ಅಟುಸ್ಟಿಗೆ ಮೇಯರ್ ಅಲ್ಫಾದಲ್ ಅಲಿ ನಿಜಾರುಸ್ ಮಿ ಬದ್ದಲ್ವಮುಗ ಬೇವೆರಿವೆ ವಡಾಗೆನ್ ವಾಹಕ ಫುಳದೆಕ್ಕಿವೆ ಅಶೆಮ್ಮಾಚ್ ದೇಹ ಸವಿಹುಗ ಅಂಹೆನುಗೆ ದೇವಸ್ವಾಹಂಗ ಕುರುಮ್ಗೆ ಗೊತ್ತುಂ WDCಯ ಅಡೋಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಆಗುಳಿಗೆನ್ ಬೇವೆ ಕುಲಗದ ಹಫ್ಲಾಯ ಶಾಯಿರುಂಗೆ ವಾದಿಂ ನಯ ಪ್ರೈಸ್ ಅಲ್ಫಾದಲ ಮರಿಯಂ ಶಜ್ಲಿನ್ಗೆ ಸ್ನೆಂಗಮುಗೆ ಮತಿಂ ರಿಪೋರ್ಟ್ ತಯ್ಯಾರುಕೊ ದೆಲ್ವಾಫೆವೆ ಶಾಯಿರುಂಗೆ ವಾದಿಯ ಈಕ್ವೇಟಾ ವಿಲೆ ಜಾದಿಮೆದೋನ್ನ ಗುಳುಂ ಇತುರ ಬದಹೆ ಕುರುಮಟ್ಟಕ ದೇವಲದವರುಗೆ ಹಿಂಗಾ ಕಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಗಮುಗೆ ಈಕ್ವೇಟಾ ವಿಲೇಜ್ಗ ಬಾರ ಮಾರ್ಚ್ ದೇಹ ಸವಿಹುಗ ಬದ್ದಲುಮೆ ಬೇವೆ ಇರಿಸೋಟುಗೆ ಜನರಲ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಅಲ್ಫಾಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ವಹೀದಾಯಕು ಬೇಬುನು ಮಿ ಬದ್ದಲ್ವಮುಗ ಮಿಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಫರಾತು ನರನೆಲ್ಲ ಅಡ್ಡು ಬಸ್ ಮಿಫೊತುಗೆ ಕೊಪ್ಪಿಯ ಜನರಲ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಹದಿಯಾ ಕುರವುನು ಹಿಂಗಾ ಕಮಿಟಿಗೆ ಮಿದವರುಗೆ ತಿಮ್ಮನ ಬದ್ದಲ್ವಮು ನಿಮ್ಮ ಫೇವಾ ಕ್ವಿ ಫೋರಂ ಜುಲೈ ಮಹು ದಿಹೆವ್ವಿ ಬುಧದೋಹುಗೆರೆ ಬೇವುನು ಮಿ ಫೋರಂ ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಫೇಸ್ಬುಕ್ ಲೈವುಂ ದುರ ದಕ್ಕಾ ಫೇವೆ ಮಿ ಫೋರಂಗ ದಿವೆ ಬಹಾಳೆಮೆರಿ ಕಮಾಲಿಯೊನ್ ತಿರುಕಮುಗೆರುಗುಂ ಹಬೇ ಫುಳಕು ಮೌಲುಮತ್ತೆವ್ವಾ ಫೇವೆ ಏಗೆ ತೆರೆಗ ಉತೀಮ್ ಆದಮ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ ಫರಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಆಮಿರ್ ಹಸನ್ ಶಾಕಿರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಇಜ್ಜಾ ಅಹಮದ್ ನಿಜಾರ್ ಅಲುಸ್ತಾಜಾ ಫಾತ್ಮತ್ ನ್ಯೂಮಾ ಅದಿ ಜೌಫರ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ ಹಿಮೆನ್ ವೆಡಾಗಣ್ಣವ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿವಂದು ಸ್ವಾಂಗ್ ಕುರ್ಮುಗತುಂ ವರೇಕಶೀಗೆ ವಾಫೆಂ ವರೆಗ ದೌರುಗೆ ಮಿರುತೆರೆಗ ಬಾಬಾ ಅಮ್ಮು ಜಲ್ಸಾಗ ಗುಳುವಾಗೆನ್ ಆನ್ಲೈನ್ ಜಲ್ಸಾಯ್ ಬೇವುನು ಮಿ ಬದ್ದಲ್ವಮುಗ ಮಿನಿವಂದು ಹಾಬೇಗೊತುಂ ಮೌಲುಮಾತ್ ತಿವ್ವೆ ಜಲ್ಸಾಗ ಹಾಸ ಮೆಹಮಾನೆ ಗೊತುಂ ಬೇವೆರಿ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಫುಣ್ಣಾ ಬೋಸ್ ಬಸ್ವಾರೆ ಕಮುಗಯವ ಫರಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಆಮಿರ್ ಮಿಹರುಗೆ ಮೇಮೋಗ ಬಾವಂಜೆ ಫೇವಾ ಅದಬಿ ಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗ ಆಗಸ್ಟ್ ಮಹ ಬಾವಂಜೆ ಅದಬಿ ಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಎಕ್ಕೊಗೆನ್ ಎ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗೊತುಗ ಆಗಸ್ಟ್ ಮಹ ಫೌ ಹಫ್ತಾಗ ಹುರಿಯಾದು ಹೆಗ್ಗ ಹರಕಾಯತ್ತ ಬೇವುನು ಎಗೊತು ಲೆಂವೆರಿ ನಾಯಕು ಹಾವೇರು ಕುರುಂ ಲೆಂವೆರಿಂಗೆ ಗುಂಜರು ಲೆಂವೆರಿಂಗೆ ಬೈತುಪಾಜಿ ಕುರುಂ ಅದೆ ಶಾಯಿರುಂಗೆ ಮುಷಾಯಿರಾ ಬೇವೆ ಫೈವೆ ತೇವಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ದಿಹ ಸವಿಹುಂ ದೆನ್ ಅಕ್ಟೋಬರ್ ಗೆನಿಯಲ ಲೆಂವೆರಿ ಕಮ್ಗೆ ಬೇಸಿಕ್ ಕೋ ಹೆಪ್ಪೆ ಬುನು ಲೆಂವೆರಿ ಕಮ್ಗೆ ಬೇಸಿಕ್ ಕೋಸ್ ಫಿರಹಂ ಕುರಿ ಬೇವೆರಿನ ಹಂದಾಣಿಯಲ್ಲಿಯುಂ ಹವಾಲ್ ಕುರುಂ 9 ಅಕ್ಟೋಬರ್ ದಿಹ ಸವಿಹುಗ ಬೇಬುನು ತಿನೆ ನವೆಂಬರ್ ದಿಹ ಸವಿಹುಗ ರಾಜ್ಯಗೆ ನಸ್ರುಗೆ ಸ್ವಾಂಗ್ ಕುರುಂ ಗೊತುಂ ನವೆಂಬರ್ ತಿಮ್ಮನ ದೋಹುಗೆರೆ ಅಗ್ಗಡಿ ಸಾಳಿಸ್ ಫೆಹಕ ಝೂಮ್ ಲಿಂಕ್ ಪೇನು ಕೊಗೆನ್ ಆನ್ಲೈನ್ ಜಲ್ಸಾಯ್ ಬೇಬುನು ಮಿ ಜಲ್ಸಾಗ ಎದು ಹಾಗುಳೆ ಮೌಲುಮಾತ್ ತೆಬಿ ಬ್ರಿಗೇಡಿಯರ್ ಜನರಲ್ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಲ್ಫಾದಲ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ದೀದಿಯಾ ವಾರಂಟ್ ಆಫೀಸರ್ ತಿನ್ನೆ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಲ್ಫಾದಲ್ ಜೌಫರ್ ಅಬ್ದುಲ್ ರಹಮಾನ್ 11 ನವೆಂಬರ್ ದಿಹ ಸವಿಹುಗ ಜುಮ್ಹೂರಿ ಸ್ವಾಂಗ್ ಕುರುಂ ಗೊತುಂ ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಮುಸ್ತಶಾರ್ ಅದಿ ಫೌಂಡರ್ ಮೆಂಬರ್ ಉಸ್ತಾಜ್ ಅಹಮದ್ ನಾಸಿರುಗೆ ಮುಸಿಜಿ ಆಮುಕುರವುನು ಮಿ ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಮಕ್ಸತಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರುಂ ಗೊತುಂ ದಿಹ ಸವಿಸನಾಹರು ಕುರುಂ ನಿಮ್ಮ ನುಕುರವನು ಕಂತತ್ತ ಸಬ್ಬಿಸಿಲ ದಿಹ ಸವಿಸ್ ದಿಹ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿವಂದು ಸ್ವಾಂಗ್ ಕುರುಂ ಗೊತುಂ ಬಾಪಂ ಹಮಜೆ ಫೇವಾ ಆನ್ಲೈನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ರಾವಾ ಫೇವಾ ಗೊತ್ತ ಕುರಿಯಗೆನ್ ದೇವಮುಗ ದಿಮಾ ವಿದತತಕೆ ಸಬುಂ ನುಬೇವಿ ಫೈವೆ ದಿಹ ಸವಿಸನಾಹರು ಗನಿಯಲ ಜಮ್ಮಿಯಾಗ ತಿಬೆವಿ ಅಡ್ಡಿ ಹದಿಯಾಂ ಹೆಂ ಮೆಂಬರುನ್ನ ಫಸೊಳಸೆ ಫಿರಿಹೆಂ ಮೆಂಬರು ಏಕು ಜುಮ್ಲಾ ಸತೇಕ ಸಾಳಿಸ್ ತಿಂ ಮೆಂಬರು ಫೈತು ಯಾರು ಮಿ ಜಮ್ಮಿಯಾ ಹಿಂಗಮುಗ ಲಿವೆ ಫೇ ಮಾಲಿ ಎಹಿತೆರಿ ಕಮಕಿ ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಮೆಂಬರುನ್ ದಕ್ಕಾ ಫೇವಾ ಚಂದಾಯ ಹೇವದೆ ಫರತ್ತೋಗೆ ದಿಗತಿಯಹಿ ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಮಾಲಿ ಹಿಸಾಬ್ತೋಗೆ ತಫ್ಸಿಲ್ ಜಮ್ಮಿಯಾ ಯೂತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಹುಷಾಳ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಯ್ಕು ಹಿಮನಾ ಫೇವಾಣೆ ಕುರಿಯಂಗ ಹರುಗಾಸ್ ಅಲ್ಗನ್ ಮೆಂಬನಿ ಹರಕಾಯ್ತ ತಾವಲ್ ಎಕ್ಕಶಾಳಾಫ ಮೆಂಗಲ್ಲೋಗ ತನ್ನಸ್ ರಹಮತಾಯಕು ಮಿಹಿಂಗಾ ದಿಹಾಸ್ ಫನ್ಸೇಸನ ಹರುಸ್ ಎಕಶಿಗೆಂಬ ಅರುದಲಿ ಬೇತು ಜಮ್ಮಿಯಾಗೆ ಹಿಂಗಾ ಕಮಿಟಿ ಗುಳಿಗೆಂ ಮಸೆಕ್ಕೆ ಕೊರಂವಾಣೆ ಅಲ್ಗನ್ ಮೆಂಗೆ ದಿನಿ ಅಲ್ಗನ್ ಮೆಂಗೆ ಕುರಾ ಮಸೆಕ್ಕತುಗ ಮೆಂಗಲ್ಲೋ ಬರಕೈಲವ್ವ ಮಿ ಮಸೆಕ್ಕತುಂ ಮಿ ಗೌಮಂಗೆ ದೇವೆ ಕುರಿಯರುಮೆ ಲಿಬಿಗೆಂದಿಯು ಬಸಂತ ಬಸ್ವಾರುಂತಂ ಅಲ್ಗನ್ ಮೆಗೆ ಮೇಸಿರಿ ಕಮಗ ಔಫದಿಗೆಂ ಅನ್ನತಂ ದುಶುಂ ಆಮೀನ್ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು